प्रदेश म ईडी के छापामारी ल लेके मचिस घमासान। भूपेश बघेल कहिस, बीजेपी डराए बर सेंट्रल एजेंसी के करत हे दुरुपयोग। त रमन सिंह हजारों करोड़ के कोयला घोटाला के आरोप लगात कहिस, भूपेश हे सोनिया गांधी के एटीएम। तेलंगाना म नक्सली ल इलाज कराए ले गए बीजापुर के कांग्रेस नेता के पकड़े जाए के बाद मचिस बवाल। बीजेपी अध्यक्ष के चिट्ठी म सीएम करिस पलटवार, कहिस 15 साल के शासन म नक्सली से इंखर रहिस सांठगांठ। बता दन, अरुण साव ह कांग्रेस ऊपर नक्सली से संबंध के लगाए रहिस आरोप। हाईकोर्ट के आरक्षण के फैसला के बाद ए मामला ह पकड़िस तूल। बस्तर म भाजपा समेत आदिवासी ह कांग्रेस सरकार ल जम के घेरिस। आदिवासी नेता कहिस, मांग पूरा नइ होही त सरकार के खिलाफ करही उग्र प्रदर्शन। प्रदेश म ईडी के छापा ऊपर सियासत होइस तेज। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह कहिस, देश अउ दुनिया के सामने छत्तीसगढ़ होइस शर्मसार। पंजा छाप अधिकारी संभल जावय, भ्रष्टाचार म लिप्त रही त अइसनहे होही कार्रवाई। मुख्यमंत्री भूपेश बघेल आरएसएस बीजेपी ऊपर बड़का हमला बोलत कहिस, आरएसएस के विचारधारा म सिर्फ राम, अब गाय नइ रहिस। उहें कांग्रेस के विचारधारा म राम, गाय हे स्वदेशी। राम, गाय, स्वदेशी तीनों ल कांग्रेस से चुराए हे आरएसएस। महासमुंद के बसना म दू पटाखा बिक्री केंद्र म पुलिस मारिस छापा। दूनों आरोपी मन ले 44 कार्टून पटाखा करे गइस जब्त, जेकर कीमत हे लगभग 19 लाख रुपया। जशपुर के पत्थलगांव म ट्रक अउ स्कूटी के टक्कर म चक्का म दब के महिला के होइस मौत, दूसर महिला के हालत हे गंभीर। महिला मन किलकिलेश्वर धाम ले दर्शन कर लहुटत रहिन वापिस। कोरबा बालको सेक्टर 4 काली मंदिर के पास संजय नगर बस्ती म गैस सिलेंडर के पाइप लीक होए ले लगिस भीषण आगी। हादसा म तीन लोगन झुलस के होइस घायल, अस्पताल म कराए गइस भर्ती। अउ बलौदाबाजार के पलारी म लइकन द्वारा अंतर्राष्ट्रीय बालिका दिवस के अवसर म नुक्कड़ नाटक के माध्यम से चलाए गइस जागरूकता कार्यक्रम। लोगन ले बेटी बचाए के करे गइस अपील।